परणा थे लगाय गया म्हारे पंड ऊपर पूली। जागूं तो जपनाय पिया, सूतो ने सूली। अरे साहिबा, लगाय गया थे म्हारे पंड ऊपर पूली। हाथ जोड़े रुद्रकंठ रोमास भाषा में राणी साहिबा राजा साहिब ने कहूं बात है। हाँ, राते सूती ने सपनो आवियो रे, सपनो आवियो रे जी। आ हुणजो हपना री रे वात। आ राते सूती ने सपनो आवियो रे, सपनो आवियो रे। सुणजो सपना री रे वात। अतरी अरज सायब सांभळो, अबला री सांभळो रे। अने पिंगला करे रे पुकार। ऊबरे घोड़ी रे राजा, ये मती सड़ो रे पिया, मती सड़ो रे जी। ए मती घाले मरगा ने घात। उतर दसा ने घोड़ो, ये मती खड़ो रे हेवर, मती खड़ो रे जी। मती घाले मरगा ने घात। सो सो मरगी में मरगो एकलो, ए मरगो एकलो रे जी। ए मरगी देवेला सराप। जोगी वे जावो राजा, ए भरतरी रे राजा, भरतरी रे जी। अरे स्वामी नार सरेना। केणो अबला रो सायब, ओ मानजो रे मारो, मानजो रे जी। ए उजनी तणा रे सिरदार। मरा हो जावो राजा, ए भरतरी रे राजा, ओ भरतरी रे जी। बोले सतगुरु दयाल की, कृष्ण चंद्र भगवान की, भोलेनाथ की। भाई प्रेम रे साथ सुणता रहिजो, मेहरबानी करजो ने फॉलो करता रहिजो ने थोड़ो शेयरिंग करो। हाँ, अब कहे संत सगराम करम गत मटी नी मेटी, वाई तकदीर री तीर उठे आवे न लागो बराबर। कोई लाख करे सतुराई, करम गत मेटी मटे ना भाई। किस्मत का खेल निराला सद्दू भाई, किस्मत का खेल निराला, किस्मत आगे झुक गया बड़ा बड़ा बल वाला। किस्मत रे आगे बड़ा बड़ा योद्धा महाराजा ने झुकणो पड़ियो। वही किस्मत रो खेल हतो, अन वही किस्मत रो अंक न किस्मत री रेख। वा आगे आवे न मेल खाधो बराबर। अब राजा साहेब रे ओळे दोळे उठे आ प्रखमापरी दे नतमस्तक वे नमस्कार करे, दंडोवत करे, हाथ जोड़े विनंती नरम भाव हूँ। रुद्रकंठ रोमास भाषा हूँ राजा ने पिंगला हाथ जोड़े न पला पाथरे न आपरे पति ने पिंगला जी दिल री बात करे महाराज। मने कोई सपनो आयो, मारो गुनो मती मानजो। जे बात सपने में दर्शाणी है, एवा ही हुणावा रे वास्ते मैं आपने बुलाया, जो थोड़ा सा आपने मूं सूचित करूं प्राण वास्ते। केड़ो आयो राणी सपनो, बोलो। और रुद्र कंठ रोमास भाषा में राणी रा कंठ रुक गया। अन राणी आपरे पति ने बात करे। राते सूती ने सपनो आवियो, सुणजो सपने री बात। उत्तर दशा ने घोड़ो मती करो, मती जावो मृग री शिकार। खूबर घोड़ी पर पिया मती सड़ो, मती घालो मृगे ने घाव। सौ सौ मृगी में मृगो एकलो, मृगियों देवे श्राप। जोगी वेणो पड़सी राजा भरतरी, उजनी तणा सरदार। वसन पिंगला रो मानजो, राणी पिंगला रा भरतार, के जोगी बूढ़ा थोने देखिया। पृथ्वी वडा पुआर, पुआरो हंदी राजा पृथ्वी। ओ मने सपनो आयो मारा साहिब, न जाणे काऊं ठा कोई, पण मारो जीव धड़के, मूं काळजो फदक फदक करे। गोळो तळिये पर मारे हड़फुटन वे, उत्पात वे रही। मने एड़ो क्यों हपनो आयो? अन मारे तो आप जीव री जड़ी हो। मुख देखिए सवा तो मूं ना दांतण डोल सकूं, नी भोजन खा सकूं, नी मने महल महलात कोई अच्छा लाग सके। मने एड़ो सपनो क्यों आयो? मने एड़ो सपनो आयो मारा साहिब, जणो आप हुबर घोड़ी रे ऊपर सवार हुआ। तो हुबर घोड़ी तो लारे हणगारी नी जाया था। राणी पसे एड़ो हपनो आयो कि आप उत्तर दशा ने आया, लेन गया। राणी देखियो भाई, पहला हैंग बातों करन परी हमजाऊं तो कदाक मैं जीव रे मैं संकोच बळे कि या थोड़ी मैं कोई न कोई तो हिसाब वही तो थोड़ो हुआ हूं, आप कने थरपत परी खाया तो काऊं ठा। मने हपनो आयो कि आप हुबर घोड़ी, आ जाणो हरमणिये री तीज आई न हुबर घोड़ी असवार हुआ, उत्तर दशा ने गया न हाथ रे मोय खड़क और कबाण। पसे उठे जाइन जणो आप कोई मृग री शिकार कीधी ने वे हो हो मृगियों में एक मृगो, शस्त्र मृगियों में एक हतो। राजा साहब आप मृग री शिकार कीधी ने मृगी आपने श्राप दे दियो, क्योंकि वे हैंग पतिव्रता हती मृगी। मृगी श्राप दियो। आपने मैं जाता देखिया मारा साहिबान, पासा मैं आपने जोगी बूढ़ा देखिया मारा परदार। मेहरबानी राखजो, मने क्यों सपनो आयो मारा अबला रा भरतार। राम करे न खुदा करे, ईश्वर करे, मारो मुरली वालो करे, एड़ी क्यों वे? अन मारा साहेब जो ऐसी परी भरियोणी आवे तो मारो अंश उड़ जाए, नूर उड़ जाए, प्राण निकल जाए। मैं आपरे सवा रह नहीं सकूं, आपरे शरणों री सौगन खाए, उज्जैन दरबार री, उज्जैनी सरकार री सौगन है। एक सेकंड मूं आपरे सवा नी, मूं आपने अरदास करूं, हाथ जोड़ीने करूं वीणती, मोनो अबला री बात, उत्तर दशा ने घोड़ो मती खड़ो, मती खड़ो, पिंगला रा भरतार। अतरो वसन मारो सांभळो, रातोणी सपने री बात, जोगी बुआड़ा थोने देखिया, उज्जैनी तना सरदार। अन वास्ते रे मोयो तो हपनो हतो, मारो अजय काळजो मुंह दरब दरब करे, बाटी भावे कोई नी। सिसड़ापण वे जीव रे मोय दर्ग पसर करे रही है, अड़फुटन वेवा ढूको है। अने हार्ट अटैक री तो देसा बेमारी हती कोई। राणी साहिबा राजा ने बात करे कि आप मेहरबानी करो, अबला री अतरी अरदास सांभळो। राणी पला पाथरे, हाथ जोड़े, पगे पड़े, परखमा दे, प्रणाम करे, राजा रे गले बाथ लगा ले, अने दिल री प्रमोद भरे न जको आप एवे तीर फेंके आपरे प्रेम रा। पण ओ ठा नी के राज बीज है। जको राजा हुआ, जोगी हुआ, अगन हुआ, ए तो उल्टा सड़े। राजा जोगी अगन जल अनकी उलटी रीत, डरता रैणा फरसरामे थोड़ी पाळे प्रीत। राजा रो तो प्रथम कर्तव्य कर्म ओइज हुआ करे कि भोरे होमा आगा पग दे, पासा थोड़े ही बड़े, पासा कदे नी पड़े, होमा बड़े। सिया तणा कुण सीखवे थू दल सामा डग। हैं? सूरा ने कुण सीखवे थू दल सामा डग। शीश पड़े तो धड़ लड़े पण पासा नी भरे पग। सूरा ने कोई यूं सीख को देने कि थू भाई दल होमा वो ही जा कहीं। क्या कुंवारी क्रांति वे। सूरा ने कुण सीखवे थू दल होमा डग। घणो जोर वे तो पछे शीश पड़े तो धड़ लड़े, पण पासा कदी भरे पग। शीश पर पड़े तो धड़ ही लड़ो है ऊपरो करे, पण पग पासा नी दे। अने सिंहा तणी आखड़ी परमारी नी खाए, के तीजी फाळ ना आ पड़े तो पछे भागो लार नी जाए। वे राजा है। अब देखो, मृत्यु सामनो करवा वाळा 17 सतपति भूप है। एवे संकटों न दुखों न घबरावा वाळा कई नहीं था। राणी तो आपरे दिल री बात कर चुका। पूरा बौण वाया आप। आंगण ऊभी वेल, वेल रे जड़ नहीं, उड़ने लागे फल, फल रे फूल नहीं। आंगण ऊभी वेल, वेल रे जड़ नहीं, उड़ने लागे फूल, फूल रे फल नहीं। एक मरग सरजाए, मरग रे मुख नहीं, अने खोसे ने वायो बौण तो वो बौण में बळ नहीं। राणी खूब मेहनत कीधी, घणा ही प्रेम रा बौण मारिया, खोसे खोसे, पण बौण ताकत एक ही नहीं कर सकी, राजा रे पार एक ही नहीं हुओ, निसोणो नहीं हाजेगी। राणी साहिबा ने बात कीधी, देख राणी, एक बात होंबळ दे परी, वास्ते रे मांई हो तो बीजो हिसाब हुओ परो। आप मने ये राज निवास में बोलायो, अन लारे मारा संगवी साथी हाथी ऊंट घोड़ा है, हंबावे ऊभा है, कई मारा सैनिक, कई सिपाही है, कोई फौजी है, कोई मारा संगवी साथी हैंग हंबोड़ा ऊभा है, अन उवाने ठा तो कि हमें शिकार खेलों, और जेड़े आप ये छोकरियों ने केन मने निवास में बोलायो। हमें अठूं मूं पासो कोन लीटा करे, हाँ न मडरावतो जाऊं मूं उठे, तो मारा संगवी साथी है, मारी पूरी अकल री बहादुरी करे, अन मारी बहादुरी रो पूरो तोल करे। राणी, कठों कठे तक अब आ बात नहीं वे सके। हैं? हमें कोई नहीं वे सके। हमें तो सुंदियो आयो दखण से, ले फौजा लंगर तरवर, कई विगड़ तोड़िया सोखे पाळ सरवर। आधो ने पाणी मळियो, आधो ने कादो कर, कस्बो ऊभो अरजो करे, मैं मांगू हूँ सेंबर के परवाणा मेलो जोधपुर पसे जाए भाड़ो जैफर। हमें रोणी कठों करता कोई बीजो अर्थ है कोई नहीं। हमें तो जको हमें ओ जको डोलियोड़ो है, ए वो ही वे राणी साहिबा, आप मारो ही गुनो माफ करजो। मूं आप प्रेम रे साथ जो मने बात कीधी, आपरो प्रेम ठुकरावा रो मन ही नहीं है। पण मैं एक राज पद्मी रो धणी, मैं उज्जैन नो छत्रपति सरदार महाराजा भरतरी, लेकिन संगवी साथियों रे साथ में कमर कसोड़ी, आ पासी ये ठोड़ नहीं खले। आ तो हमें जतरी भों है जको मीट नोखोड़ी है, अतरी भों जाए न पसे पासो आबू, आने ये ललाड़े जको लखोड़ी है, जको एवा तो कठूं टलवा वाली कोई राणी। हाँ, यूं कहूं गरबा, सूरवीर छतरी री बेटी ने विपदा देख कोई बेगी हेटी। उठ थारे पीरिये भले पोसावूं गोरी, धीरे धीरे संगमड़े सालूं तुम्हारी। ए राणी, अतरी कायरता दाखे सूरवीर छतरी री बेटी वे, हिम्मत राख, गुंजाइश राख। ओ तो एक हपनो आयो थने, अतरी जीव री थू ठंठोली भोली। अरे पगली, अजे तो पूरी साल वीतन को हुई नहीं। थारो न मारो एक बीजे रो जीवन रो हाथ, असंग जोगां रा साथी, भव भव री थारे न मारे भेळा पणा। एक धागे रे मोय पोयोड़ा थे मोती मूं लाल, एक डोरे में भेळा पोवी। अरे भोली, थने छोड़े, नवेली सुंदरी ने छोड़े, मूं पिंगला ने छोड़े, अने राजा भरतरी छत्रपति उज्जैनी सरदार, आप ले जैड़ी हस्ती कुंपलिया मूं रंग महल रे मूं छोड़न कहूं मूं जोगी वूं। थारे न मारे प्रेम है नी, अण वास्ते थने नी नी जको यूं हपना आवे, थारे जीव री कुटिलता है मैं। भाई कोने आड़ो परो वे तो कहूं ठा। यूं करे राणी और राजा एक मिनट एक तार बाली, एक त्राटक बाली, एक ध्यान करे, अन मुस्कुरान करे, अन तिरसी सतवन करे, न राजा साहेब राणी रे गले रे में हाथ डालियो, अन राणी ने शुभ आशीष दीधी। राणी पिंगला, अतरी थू होश नहीं करनी। भगवान राखे कोई बात कोनी। मूं साधु वहूं क्यों, मूं बाबू वहूं क्यों, व्यवहारी पण कठे अवस्था, कठे जरूरत है। पगली वही परी तू, हाँ, अतरी भोली, छोड़ बात ने। चिंतित राख। घणी राणी खपी, पण कोई अर्थ में नहीं आई बात। अब तो धीरे धीरे डगला पासा दिया परा। राणी पत्थर री मूर्ति रे समान खड़ी मीट एक ताल में देखे रही मेलात रे मोय। राजा मोनिया कोई नी, सांस राणी रो रुक गयो, आंखों झांपणी बंद वे गई। एक त्राटक ध्यान लागो परो राणी रो, पत्थर री पूतली रे समान खड़ी वे गई देखती देखती। आज मैं हूँ जंगल की हरणी, खेत किसी का नहीं खाती, तोड़ खाती तरण। ओले दोले आग लागो, बस में ऊभो हरण। सांट पड़ गई, दबुझ गयो, हरि उबार्यो हरण। भजो मन संकट शरण, थारो मिटे जासी मरण। लाख जतन किया, पण आपरे एक ही अर्थ में नहीं आई। हाँ। हाँ, जी, जी। झट आया पासा, रंग जड़ी कसेड़ी रे मां आवे, नगारे डाको दियो, धा धी धा धी धा धी धा धी धा धी। ठा पड़ियो पूरे शहर ने राजा साहब पधारिया। झट हाथी वाले हाथी लायो, घोड़े वाले घोड़ो लायो, ऊँटों वाले ऊँट लाया। झटाझट आप आपरा संज पाटी करे माथे, झटाझट भाला वाले भाले, खड़ग वाले खड़ग, ढाल वाले ढाल, तलवार वाले तलवार, बाण वाले बाण, अने झटाझट देतोनी है को सड़े आप आपरे सवारी करे परी ने खोसी घोड़ों री वागों ने उड़िया हूड़, जातों री गुलाल उड़ी। अने राणी अटारी रे मांय बेहांस रे मांय वे जा बस खामोश वे गई, कोई पता नहीं। जीवन री सारी खुशियां सुबर घोड़ी माथे सड़ी उड़ी उत्तर दिशा ने जाती देखी। राम श्री राम। सुस वना सूनी रैण, ज्ञान वना रद्दो सूनो, अन वन सूनो और वनराय, पात वना तरवर सूनो, गज सूनो वन दंत, हंस वना सरवर सूनो, पुत्र वना परिवार सूनो, ज्यों घना सूनी वन दामणी, वैताल लखी सुण विकम दे, घर सूनो वन कामणी। हे आया के नाई, हरि घरे आया के नाई, मारा रोम गया था द्वारके घरे आया के नाई, मारा रोम गया था द्वारके घरे आया के नाई। मैं तो काशी ववाड़ूं केलने मारे सायबे ताई। ए काशी ववाड़ूं केलने मारे आंगणे माही। अरे दासी दातणे लायो वाला डोलो के नाई, मारा रोम गया था ए द्वारके घरे आया के नाई, मारा हरि गया था द्वारके घर आया के नाई। हाँ, अरे हरियल कुआ, हाँ, बड़े मारे दातण रे ताई। हाँ, हाँ, हरियल कुआ, हाँ, बड़े मारे दातण रे ताई। अरे दासी धारी भरे लावे वाला झूल के नाई, मारा हरि गया था द्वारके घरे आया के नाई, मारा कृष्ण गया था द्वारके घर आया के नाई। सतगुरु दयाल की जय, कृष्ण चंद्र भगवान की। राणी साहिबा तो वाट जोती रही, अन आप दे नगारे डाको न सड़िया घोड़े, अन संगवी साथे साथ रे मांय, अन ले फौजों लंगर आप तो उठूं निकलिया परा। ऊपर घोड़ी सड़िया उत्तर दिशा ने आप मार्ग झालियो। बुआ प्याणे वाट जाते वोहला वे गई। आडा दीधा वकमा वाट, न भय सोड़ियो भरतरी। आडा समुद्र दिया, पार दिया, वकमा वाट दिया, धोरा धुंधला पड़िया आडा। आप झाले ने घोड़ा तड़काया, जको तड़कावते तड़कावते कई समय निकली। अन उत्तर दिशा रे मांय एक वंकेसर पहाड़ आयो। अन मोटा डूंगर आया, पहाड़ में समुद्र सले रह्यो, यमुना जी सले रही है। अने भांति भांति रा झाड़ है, मां झाड़ी फूलीजोड़ी है। अने what वृक्ष पीपळ रा पौधा, नाळेरां रा झाड़, न अगर तगर न केसर क्यारी, केवड़ा, ताल मंजरी, अन तालीसपत्र। What वृक्ष पीपळ रा पौधा, नाळेरां रा झाड़, डगामग लागोड़ा न धके पूरा बेटी रे बाप रो वन मृग फूले छायोड़ो। अन मांय शेर न सीता न वाघ न कुंजर न हाथी न नार न भेड़िया। अन मृगियों फरे जकां रो तो माप ही कोई नी। आप झट है जको ढाबियो घोड़े ने। अब कहूं उठे एक असरज देखे राजा भरतरी, संगवी साथी सब साथ रे मोय। राजा कहूं जकी वा पिंगला जी जको सपनो आयो तो उण तरीके से असरज कहूं धके देखणी में आवे और आगे कहूं बात बणे। अन राजा कहूं विचार करे, धन हुए दरबार रो देखो ज्ञान और कहूं बुद्धि रो निर्णय ले। अन कहूं राजा रो विचार पहुंचे, अन कहूं विचार हूं आगे धके राजा कदम दे, अन कहूं भौंती रो विचार करे, अन वो विचार री कहूं कर्म री रेख आपरो खेल करे रही है, अन कहूं माया कौतूहल बणे रह्यो है, अन कहूं धके अगली रचना बणे। देखो किण तरीके रो आपरो किस्मत पलटी मारी है। भाइयों, बहुत बहुत धन्यवाद। समय निकाली, आज तो मोड़ा ही जरूर कीधा था, फिर भी समय निकाले आप बड़ी प्रेम रे साथ हूं ये भरतरी कथा आपने सुणी है। और ये कथा ने मैं आज की तारीख में अठे ही विश्राम दूं।